जय हो दशा माता री, जय हो दशा माता री। बात सुणाऊं आपने। अब आई होली पछे एक राजा हो, राजा हो जको कई करियो, वो नी राजपाट न बीजा न खूब सारा धन धानी हूँ राजा हो, जो नगर में। तो वीरी रानी गई दशा माता री एकासणो करती, दशा माता री एकासणो करती, बढ़िया विधि विधान हूँ 10 दिन बात सुणती, मैं दशा माता री एकासणो करती लास्ट दिन। तो यूं करन राजा कियो, रानी थाने इत्ता हार पहरण ने, जेवरात पहरण ने, सोनो पहरण ने, और थे नी ओ डोरो क्यों पहरियो बिचे? वो डोरो तोड़ दो। रानी कियो, मारे डोरो नी तोड़नो, दशा माता रो। के की कोन रे, तोड़ दो। यूं राजा खेंचियो न वो टूट गयो। टूट गयो न अबे रात रा दशा माता सपना में आई राजा रे, के राजा तू डोरो तोड़ियो थे, अब देख तू है कंगाल हो जाला सुबह तक। वा यूं सपनो आयो, जण वो कियो सपनो होला, हचाणी बात थोड़ी होला, सच्ची थोड़ी होला, सपनो है मारे। वा सुबह उठ्यो, पूरो महल बळ भस्म हो गयो, राख हो गई। वे दोनों जणा बच गया, बच बचाए, जीव बचाए गया। जण कियो अब कठे हालां, अठे आपां राजा हां, भूंडो लागे, कठी घर घर भीख मांगां, तो अब हालां कठी बाहर शहर, मारे एक धर्म बहन है, वठे हालां। धर्म बहन उठे गया, गया उनके के बहन मारे एड़ी एड़ी बात रह गई। अब माने डोरो तोड़ दियो दशा माता, माने कोप गी माथे, जो माने तू नी रहे तो की काम दे दे या रोटी पानी दे दे। जण वा बहन कियो बा पइया वाला रहेंगे, गरीबां रे कुण है? जण कियो कि ठीक है, तू बैठ भाई, रोटी वोटी जीम ले, चा बणाऊं थारे। अब यूं कहने एक दीवार रे माथे है नी मोर कोरियोड़ो, मोर कोरियोड़ो जो वीर कई वो हार बहन रो टंकियोड़ो, जो कियो, वो राजा कियो देख देख रानी, अबे वो हार निकली है ना, पण मत चोरी आई तो आपां हालो। वे तो जीमिया पहले गी परा, गी परा बावलान चा बनाए लाई कि भाई भोजाई कठे गया। वे तो आपरे गया, गया न धके गया। एक कुम्हार आपरे न्यावड़ो पकावतो, न्यावड़ो पकावतो। वे जण कियो भाई मने थोड़ो पानी पाई दे रे, जण कियो पानी पे, के हाँ पाऊँ, जिते वो न्यावड़ो है, वो मटकिया फूट गई। जण कियो बळ आगो कठूं आयो खोड़ीलो, मारी मटकिया फूट गई, निजर लगाई दी। वा जण कियो हालो अठूं हालो। धके गयो तेली तेल काढतो, जण कियो थोड़ो पानी पाई दे भाई। जण कियो हाँ ठीक है पाऊँ। जिते वो बळद मरगो बिन देखर, कियो लो बळद मरगो, बळद मरगो। जण कियो खोड़ीलो कठूं आयो ठालो बोलो हवार पहले, मारो बळद मरगो। यूं कन वो उठ गयो परो, उठ गयो न हम कियो हम कई तो हालां, दूजी जगह हालां, नहीं तो आपां ने बठे भूंडी होवेला। जण दूजी जगह गया, जको एक राजा हो, जो राजा कियो भाई मने राजा साहब थाने नौकरां ने पूछ्यो, मैं थाने पोटा वोटा ने एकदम मने घोड़ा लाई दी ने एकदम मने राख लो। जण कियो ठीक है पूछां, जण कियो राख लो, की कोनी हागड़ी राख लो, है लुगाई ने कठी कोई माली हो जो वो ले गो, बाग साफ करने, कियो बाग आग साफ करी, सफाई करी, फूल तोड़ लाई, ठीक है, दोनों जणी लुगाई गी परा, गी परा न वे यूं करता करता एक दिन कई करियो और पीपली ही बाग में, पीपली जो लुगाई पूजा करन आई, पूजा करन आई, जण वे कियो के रानी कियो है, केनी पूजा करे? जण बिन याद आई कि वो मारो डोरो तोड़ दियो, जको मारी दुर्दशा हुई, एन आज मैं रानी जो भिखारण बन गई। जण कियो मैं ही पूजा करूँ, मने की दे दो। रानी कन की हो कोनी। लुगायां ने कियो कोई कुंकू दियो, कोई की दियो, 10 लुगायां 10 डोरा दिया, नी डोरो बन गो। यूं कन भाई आ विधि विधान पूजा करी, पूजा करी, मेरी दिन दशा घरे आई, घरे आई वो जण राजा, वो हागड़ी नौकर रियोड़ो राजा, वो राजा रे मुंडा के वो पोटा नेकतो जको। बिन एक दिन राजसभा में कि भाई राजा साहब बूढ़ा रेगा, राजा रे कोई लार हो कोनी गिद्दी संभालण वाला। जण कियो इनमें काबिल रही, इनमें राजगिद्दी देवां, अन वो राजपाट संभाली। जण कियो कि वा ठीक है, जण हथणी ने कियो कि थू माला पेरा, मिनखां ने ठा कोनी थू हाथी है जो थने ठा है कि कुण सही है कुण गलत है, ले माला है जो थू पेर। अब इन हाथी ने आपरे दारू पायन बिन माला पेरावन मेली। वो जायन बिन हागड़ी रे बिन नौकर रे माला गला में घाली, गला में घाली। जण कियो अरे हाथी पागल रेगो, इने वो तो थानो नौकर है, राजा साहब पोटा नेकणी, ओ कई गिद्दी अंबाली, एन ओ कई राजपाट अंबाली, कैंसल करो। जण कियो ठीक है, वा यूं कन हथणी कनु भी आदमी कनु पाछी माला ले ली, माला लेन पाछी हथणी ने दी के तू पेरा पाछी, एन भी ने आपरे खाडो खोदन जमीन में बूर दियो, माथे ने कांटा पांटा नाख दिया। जण यूं करन आपरे वो हथणी फिर भी कांटा हटाए ने नहीं माला पेराई। जण कियो ओई राज रे लायक है, है ना, आ तो हथणी जानवर है, इने सब ठा है, कुण अच्छो है, कुण केड़ो। तो बा बिन राजपाट दियो, मेरी पाछी बड़ शादी होगी, रानी रा, कोई दूजी रानी हूँ। पछे यूं करता बिन रात रा सूती, सूतो जो मने याद आई कि मारी रानी रे मैं फोड़ा पड़तो होला मैं जाऊँ। वा यूं करन वो रानी ने उठ जान बिन ठा हो कि मारी रानी कठ काम करे। उठ गयो, रानी राजी री देख अन कियो कई रियो, के दिन दशा घरे आई गई, पण हालो, पण घरे हालां पाछा, पण नगर में हालां। जण कियो हालो, जण कियो मारे कर्जो भी उतारनो है, जण कियो हालो। जणो यूं कन गयो बहन रे उठे, धर्म री बहन उठे गयो, उनके वो मोरियो हार निकले बिन देख कि वीर दिन दशा अच्छी आई। जण वो मोरियो हार पाछो कियो, बेन थारो ओलो हार कर्जो उतरियो। धके गियो कुम्हार कने तो वीरी मटकियां हेंग हवळ रेगी पाछी, कियो थाने कर्जो माफ रियो। धके तेली कन गियो तो वो बळद जीवतो रेगो। वा यूं करन वे तो आपरे राजपाट रिया, दशा माता टूटी, राजा ढंढोळो पिटायो कि आज हूँ होळी रे पछे आवेला जको दसम री बात हुणोला 10 दिन और दशा माता रे एकासणो करोला, विधि विधान एनो डोरो पेरोला। जय बापजी। राजा ने टूटा जेड़ा सकल ने टूटजो, राणी ने टूटा जेड़ा। और एक बामण हो, बामण हो जको रोज बीरे कई जावतो जी हेर बेकड़ी लेन आवतो। 1.25 किलो धान रो बत्तो नी लावतो, 1 किलो, 1.25 किलो, 1 किलो, 1.25 किलो जावतो। जण यूं करता करता राणी नी, बामणी री लुगाई कियो के थे रोज रोज गुरुजी जावो, एन धान बत्तो लावो कोनी। जण यूं करता करता वो इतना दिन गियो, बा आपरे रोटी पोन भी पोतिया रे पल्ले बांध देती, बांध देती ने वो जावतो। एक दिन कई करियो, पीपळी नीचे दशा माता ने दाड़म जी बे चौपड़ पासा खेले। जण कियो तू ही जा भाई? के मैं तो हीदी कोनी जाऊँ, मैं तो कम ने निकलियो, कोई काम धंधो रे तो थे दे दो। जण कियो काम धंधो को, तू माने हुंकारो देईजे कि म्हां चौपड़ पासा खेलना हाँ, तो कुण जीते ने कुण हारे, तू बताईजे, तू गवाह बण। जण कियो ठीक है। वा यूं करन आपरे वे रोज ही ना वो उठ जावे ने वो भातो खाई लेवे ने। जण के कुण जीत्यो ने कुण हारियो, हाथ ने पूछता वे जीत ने हार। दिन भर वे चौपड़ पासा खेल, दशा माता ने दाड़ो जी। वा यूं करन वा रोज वो के तो दशा माता जीते। के कुण जीत्या ने कुण हारिया? के दशा माता थे जीत्या। वो यूं करन वा दशा माता होना री बींटी काढ लीधी। तो धके गियो, तीर लागी तळाव, तीर में पाणी पीवण ढूको, बींटी तळाव में पड़ गई। अबे दूजे दिन भळ पाछो गियो, भळ लुगाई भातो कर दे, मैं जाऊँ काम माथे, लुगाई भातो कर दियो घी परो। कियो के कुण जीत्यो ने कुण हारियो? जण कियो दशा माता जीत्या। छड़ी पड़ी होना री, वा दे दी, होना छड़ी दे दी, के जाओ थाने घर ले जान मेल दीजो। घर ले जान जिते गायां लड़ी जी, कोई मिनख कियो है भाई थाने छड़ी दो, छड़ी दो, इन गाय ठोकां। वा छड़ी दी जो छड़ी पाछी कोनी दी। वा यूं घर जान लुगाई पूछियो के थे रोज रोज गुरुजी जाओ बामण जी, थे कीं लावो ही कोनी, टाबर भूखा मरे, हो जो कोई धान निटगो। जण कियो ठीक है, मैं तो दशा माता ने दाड़ो जी कन जाऊँ। कियो कई करो उठे? के हुंकारो देऊँ और ब्याने देखूँ चौपड़ पासा करे जो। जण कियो किने जीताओ थे रोज? के मैं दशा माता ने जीताऊँ। जण कियो आज थे दाड़ा जी ने जीताईजो। के क्यों? के लुगायां कितो ही कमाए नी तो घर नी मिनखां हूँ चले, लुगायां हूँ नी चले रा। तो थे आज दाड़ा जी रो कहीजो के दाड़ा जी जीत्या। कियो ठीक है। जान कियो के कुण जीत्या? के दाड़ा जी जीत्या। जण कियो के जण दशा माता हंसिया के आज बामण यूं कीकर कियो? के आज म्हारी लुगाई ने कियो, म्हारी लुगाई मने यूं कियो। के हाँ, सही कियो। जण वो यां दाड़ो जी कन कीं हो कोनी, माथा में हाथ घालियो, एक टक्को निकलियो, टक्को ले जान दे दियो, धके गियो, पाणी पियो ने के बा ज्यों जी बा बींटी पाछी रात की किनार माथे आगी, धके गियो ने के बा छड़ी ही जो वो कियो भाई मैं काने रा वो दां थाने, आ थाने छड़ी लो, छड़ी दी, खूब अन धन रा भंडार भरीज गया बामण रे। बापजी बामण टूटा जेड़ा सकल ने टूट जा। एक डोकरी ही, डोकरी जको कई करियो, रोज ही ना जावती छा मांगण, छा मांगण जावती, एकावणो करती सूरज भगवान रो, सूरज भगवान रो एकावणो करती, एकावणो करती जो कहे के ए भाई छा घाल दे, छा घाल दे, जो पाड़ोसन बड़ी नकटी रांड ही। दो तीन बार घाली के एकावणो करे, एड़ी घरे गाय दिया। मांगती फिरे हेंग दिन। जण बा डोकरी कियो अभी नेम हो, खर्चा में रोटी खावणी। बाकी अबे कोई अच्छा मिले न कोई बात, मैं तुम्हारी भूखी हूँ, जो आज कोई एकावणो करूँ कोई बात। बा सूरज भगवान रो ही करती, बिस्पत भगवान रो ही करती एकासणो। जण के आज तो मैं कोई करूँ, एकावणो खोलूँ कोई बात, जिते गाय है ही घर मुंडा के तमाड़ ही। कियो कई है गाय, देखे तो गाय एड़ी फूटरी गोरी गट गाय। आई ने के डोकरी घर में बांध दी, अब होना रा पोटा करे, होना रा पोटा करे, पोटा करे, बा पाड़ोसन बड़ी नकटी रांड के डोकरी मर गई है, कई है जीवती है, बारे कोनी निकले। वा बाड़ा में गाय बांधी, बा होना रा पोटा करे, बा पाड़ोसन बड़ी नकटी जो बा रोज डोकरी पोटा चो चो ले जाती, के पोटा भेळा कर। बाकी हो के हमें डोकरी कई थी, एक दिन गाय दुई, गाय दुई जो बिने ठा पड़ियो के वो पोटो करियो, के वो पोटो चमके हीरा पन्ना रो। जण डोकरी ने परी गाय में बांध दी। पाड़ोसन ने जळन हुई, जो बा जाइन राजा साहब ने शिकायत कर दी के राजा साहब, ये डोकरी है, जको कठूं कई कठूं गाय लाई है, जो होना रो पोटो करे, अन थे लेन आओ गाय ने, बा जादूगरनी है। जण वे नौकर ने मेलिया के जाओ इन लेन आओ डोकरी री गाय ने। डोकरी री गाय ने लेन आया, जको वा डोकरी री, वा राजा साहब री पूरो महल तिड़िया तिड़िया भर दियो, बासे भूंडो। जण के पाछो छोड़ो, पाछो छोड़ो। आ तो बासे भूंडो तेड़ियो, कठे कती विण पाड़ोसण पकड़न आऊं अन होळी माथे चढ़ाऊं, झूठ बोली। जण बा डोकरी ने पाछी हूंपी, डोकरी ने कियो, डोकरी कठूं आई? के मने तो भगवान तुष्ट मान रिया। ए भगवान डोकरी ने तुष्ट मान रहो जरा सबां ने रहीजो। एक गजानन जी री कहूँ, एक गजानन जी आ चिमटी में चावल चिमचा में दूध दिया फिरता हगड़े, फिरता के भाई हमारे खीर रांधो, खीर रांधो। कुण खीर रांधे? इत्ती चावल रांधता दूध रो। ये डोकरी बैठी, बेटा कई बूढ़ा रह जाओ जण थाने ठा, बांध डर मत बेमान दे बूढ़ा माईतां ने। कोई कदर तो है कोनी आजकल बूढ़ा माईतां। बापड़ी डोकरी बांध डर मुंडा बैठी रहती है, लकड़ी पटकती बैठी रहती के मासा हेंगां ने कह दियो कोई खीर नी रांधे, थे खीर रांध दो? कोई के हाँ रांध दो, निकमी बैठी मैं तो रांध दो। वा डोकरी चूल्हो चेतन करन कियो, थे आ खीर रांधजो, मैं तळाव तीर माथे हिनान करन आऊँ, एन थे पूरा गांव ने न्यूतो दे दीजो। कियो ठीक है। अब गांव वाला ने डोकरी केवण लगी कि मैं खीर रांधूं जो, मैं जीमण आईजो, जीमण आईजो, मैं बिने क्यों देन गयो, बिने क्यों हिनान करन गयो, तो मने कहन गयो, पूरा गांव जिमाईजो। अब आ खीर उपणती जावे तो खुशबू आवे जोरदार खीर री। एन वा खीर उपणे बर्तन भरे, खीर उपणे बर्तन भरे। हेंग गांव में कियो मने घरे जीमण आईजो डोकरी, हेंग गांव वाला कियो, आ तो खुद भूखा मरे, इन बेटा बू रोटी कोन दे बापड़ी ने। एन आज आ खीर कठूं खवाड़ी तो पूरे गांव निवतियो। जण कियो, कोई कियो तमाशा देखां, कोई कियो मजा देखां, कोई की कियो, कोई की कियो। यूं करन हेंग आया। अब यानी पेट भरीज गो, पण मन नी भरीजियो, इत्ती बा खीर चोखी। जण गी बा गजानन जी भाई लोगां ने बैठाणी के भाई थे बैठो, मैं विनायक जी ने बुलाइन लाऊं। विनायक जी ने कियो, विनायक जी हालो के बा बहू कई बड़ी चटोरी, बहू जाणी है गांव वाला जीम दई और मने भूखी राख दी, अन मने आ डोकरी खवाड़ेलो बन। तो आडा ना ढूकन, थू आ न मैं आऊँ, थू आ न मैं आऊँ, सबड़ सबड़ पीऊँ ढूकिन, लागे भोग टळे रोग, विनायक जी रो भोग लगाई दियो। अब बानरा भूखा विनायक जी तो मान लियो विनायक जी। डोकरी गी खटकूं खटकूं, के विनायक जी हालो है गांव भूखो बैठो, के मासा मैं तो जीम दियो, कुण जिमायो? के थाने बहू जिमायो। जण कियो जणा, जण के थे गांव वाला जिमाओ, जिमाई दिया। हेंग बढ़िया शौक हूँ खीर खाई धाप धाप, पेट भरीज गो पण मन नी भरीजे। इतनी बढ़िया खीर जोरदार, खुशबूदार। हेंग डोकरी तारीफा करता गया, हेंग डोकरी जय बोलता गया कि डोकरी मस्त मस्त खीर खवाड़ी। अब बा खीर बची जण विनायक जी ने पूछ्यो, काई करूं? के बाड़ा में बूर दो। बाड़ा में बूर दी। हमें सुबह उठी तो हीरा पन्ना हेंग होईगा। डोकरी ने तथास्तु रो आशीर्वाद देन गी परा गजानन जी अलोप होईगा। ए बापजी ओ डोकरी ने टूटा जड़ा सकल ने टूट जो। ए कहानी है दशा माता री। केड़ी लागी सा बताईजो।